हमरा जोगी के रूप बना दियो your Gopipur नगरी में सबके चिन्ह के अन चिन्ह के दिहो, के चिन्ह कुलमंती अबला नारी के दिहो। कि जब हम गोपीपुर जेबे, गोसे बाबा सबसे भेंट मुलाकात कै के फिर हम गोपीपुर के सीमान पर चलि आएब। हे तपसी बाबू। हाँ गोसे बाबा। और अपने के संत महात्मा के रूप यही पॉपी के सीमान पर बना दे। हे तपसी बाबू। हाँ गोसे बाबा। और संत महात्मा के रूप धारण का माय बुढ़िया से धर्म पत्नी से मिले के लिए जय हे भद्राज। जय जय बइयो। हे तपसी बाबू। हाँ गोसे बाबा। आप पीपुर नगर निवास जय हे भद्राज बाबू। और कटे दिल में अपने करबे पीपुर नगरी में। ए गोसे बाबा। बोल बोल हे तपसी बाबू। अपने ये पोपीपुर के सीमान पर 1 घंटा रुकियो, हम 1 घंटा में पोपीपुर पोपीपुर नगरी से भेंट मुलाकात के चलि आएब। हे तपसी बाबू। हाँ गोसे बाबा। अपने से 1 घंटा के सत के लिए यही पॉपी के सीमान पर और अपने के 2 घंटा होते और अपने के रास्ता नहीं देखबे भद्राज। ठीक छे गोसे बाबा। हे तपसी बाबू। हाँ गोसे बाबा। हे हो कनली के अर्जल पथ चौदहो दबान और यही पॉपी के सीमान पर रखता है भद्राज। ठीक छे गोसे बाबा। हे भद्राज बजरंगी। हाँ बाबा। आज देखा ज्योति पनियार के नीति आ तनियोटा सारधा नहीं रहल पनियार बाबू के। बाबा। माय के ओद से जन भगवान दल के पनियार बाबू के। जाओ जाओ। आए बाबू ज्योति कहल कई जे हे हो गोसे बाबा। संत महात्मा के रूप धारण क्या जाए ताकि माँ बुढ़िया माता जी पहचान नहीं करे भद्राज। हाँ बाबा। हे बजरंगी। हाँ हमरो बाबा। देख पनियार बाबू के कते मोह माया घेरे छे पॉपी के सीमान पर। हाँ कहै छे जे हे हो गोसे बाबा। हाँ एक धर्म पत्नी के चिन्ह के रख दियो ताकि धर्म पत्नी हमरा पहचान क्या लिए। हे तपसी बाबू। हाँ हो बाबा। हे भद्राज बजरंगी। हे हो बाबू ज्योति धर्म पत्नी के और में पड़ जतई और कनली के अर्जन पथ आज धोजबान पनियार बाबू सब मुख भा जतई। ठीक है हे भद्राज। आओ बाबा। 1 घंटा के सत के लिए पनियार बाबू से आत्मा माया के रचना हो रचिए। बाबा माया के रचना हो रचबे। बाबूजी दुलारुआ हो गोकुल के भाग हे। भक्तराज। हाँ बाबा। आ भक्त ज्योति पनियार का संत महात्मा के रूप बना दलिए पॉपी के सिमान पर। हाँ। और संत महात्मा के रूप धारण का बाबू ज्योति पापीपुर my बुढ़िया से मिले के जय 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 भद्राज। जय हो जय हो। से न हे बजरंगी। हाँ बाबा। ये हो चला चला अब दोनों मूर्ति इंद्रपुर क्लास का चल जा। और इंद्रपुर क्लास में आसन ग्रहण कर हे भद्राज। प्रेम से बोलिए श्री देवदाता। प्रेम से बोलिए एक मेरा बाबा चटधारी महाराज की जय। एक मेरा बोलिए माँ काली महारानी की जय। की। और आइए आप हैं संत शिरोमणि मनोज यादव जी, इन्होंने शानदार भगवान के दरबार में 21 रुपए से नवाजे हैं, दान किए हैं। इन दानी बाबू को भगवान की ओर से इनके परिवार में विद्या के भंडार हो, धन संपत्ति के अपार हो। जय हिंद जय भारत। दान कैल कई हो, दान कैल कई हो, दान कैल कई, दान कैल कई हो, दान कैल कई हो, दान कैल कई बाबा धर्म के खाता दान कैल बाबा दान कैल कई हो, दान कैल कई हो, दान कैल कई हो, दान कैल कई बाबा धर्म के खाता दान कैल कई बाबा धर्म के। एक कैसे रुपया से नामो निकल गए, एक कैसे रुपया से नामो निकल गए, नाम कैल गए हो, नाम कैल गए हो, नाम कैल गए बाबा धर्म के खाता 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 नाम कैल गए बाबा धर्म के खाता। गे ननकी के चकियो तू नहीं चिन्ह छे। तू नहीं चिन्है छे तोहर नाम याद छियौ, तू नहीं चिन्है छियै। कहै छो तू नहीं चिन्ह छी हमरा। नहीं। हमें मरर बाबा छियै ननकी। ओ।